हिंदुस्तान पे मेरे जैसा कोई नहीं है। सारे हिंदुस्तान में मेरे जैसा कोई नहीं है। अरे सारे हिंदुस्तान में कहो छिना देख लो तेल पिया मछली तेल पिया हो रहा लोगन तेल पिया ये मछली खा के गफिना गच गच बियाह में लड़का होते ना ए भोसरो न सास माई भाता के सुतही न देबू त सही गभिना हो दिबो मछली खाइला से बता को जो गति याद आ रे बताओ तुम खाइ त गभिना हो जाई इहे खइला से देह में गोमरी आवला दतकर कालवा मछली खा रोशनी बोरी पेट फूली मैं होतार मैं दुख बीमारी को मत कौन तहार डॉक्टर कहला से कि मछली खा पेट फूली बिया दे दुगु डॉक्टर कौन डुबु को ले माई हो माई बिवा देबो अबे रानी हमने के खाए बनाए खातिर ले तन मछली आ बनाए के गभिना ना आदमी होला खाइबे केले हाथे खरे भूंजा हम एगो हम बामुला तू का मेरे पता जे खा जा खड़े खा जा काचे हो छिनार पतो बाड़ू के हुएले होई हत मतरी हेती गिनई खाम चलावत हो कभी तो तोनी के होई लीला लइका का बड़का 5 किलो के लइका पैदा करब हो 5 किलो के ए भोसर भाता मिलम हर बिया देबू हाथी को थोड़ा कोई बियाला चल छिना तू का जन मछरी खइबू त हाथ बिया देबू कपड़ा अरे बमला को दरू न जाने पागल से फेट हो गई रे उमरिया के मोर बमला को दरू न जाने बारी रे कहो पुपसा हाय देखा छिना रो कब एकरो पर ध्यान द करे लाइबो जहिया उ देखली मोटा की ना रेल दी पुपसा पुपसा कइले बाड़ू त जानते नै खू माई पहिले त घरवा वही थई बना ताला लागल बा केवड़िया पे माई कहां चल गई हो भाई बाबू ताता गेल द्वार पता नहीं के लेकिन भौजी तो घर ले भौजी तू हमरा धूत नहीं गिने बोलत कि माई से कॉले बनी क्या पता नहीं दा गजब हाल बा हमर माई सवेरे फोन कर कहलिए कि आ बचिया आय अभी ताला कैसे का दर आवे का खाती माई के भेट फोन करो करी भाई फोन करी त कहां बिया ले न बोला ता आ दमाद जी बच्चे अरे खुश ए बाबूजी घर में ताला काहे मारल बाटे अरे तोर माई बाजार रे कुल गोइल भाई सब तोर भौजी हो गोइल बिया रे तो तू तो घर बाड़ा ना आ दुआर पर हमरा त घर के ताला मार ले भाई हाय देखा त अरे हां रे कब के गई है मैं बाजार करे अरे 1.5 घंटा हो गेले जानते न भाई सब चल तब आवते होई सन हां नाव की तो चास और पानी उनी पीला सा के बाद चली आई के बाद जी चले बाबूजी चले बिना खोइले हम गभिना हो जबे इतना भारी बा 5 किलो के मछली कुछ का खाए न पलंग हिलाए बहुत छेदा क दे पलंग घर में दम बा पलंग हिलायो के आज तक मुष्टि ना बिएलु पलंग हिलत त चुप छिन रे गति यार रे पछिनिया अरे तोर माई के देखो बाकी रामलाल बाबा रे बोल ना का को देबी की हो रे छछुल जी ए छछुल जी आ तोला को लागे तोला दी गो लगा तनी कहां तल तनी माला गो का तो पता नहीं बुचिया बड़ा भाग से बोलनी ह आ बड़ा मन जो मछली बाजार में मिल गेल है खा के दामाद दिया तब जाई नदी ते है थन की हो रे का कला ठाठ में पहाड़ में कुल मछली कहां मिलत रही त मुंह में खरा बारो करिया थू मछली खइबो हम अपन पैसा किने बना देबो मारब जौने थप कोन जे कौड़ी का पैसा आब हुन आइ लेहल जाओ आ तब जाइम जा दूर जानी एक लाज ना होई बेल सरकारे के होई त जगह खइबो आलू कबू का ए थला तब तक जियत न तब तक बेटिया दमदार रहबे करे मुंह जा एक बार लाग मुंह आवत ना तू हमरा काम देबू का ना मिली हो हम बात का ए थला दी कितना दिन के बाद आइल बनी मौगन ना की हो रे ए बामन हो देखी ठाठ माई बाप रे तू ढेर पगल आ गई पहले से रे ज्यादा खाए खातिर खाने मछली ना पकड़ पकड़ सब खत्म बाकी जइहे जान माई अले, जिंदा बे तोर बाप नहीं चले के घर में पागल बे तनाक वाली माला माला वाली दन आई पाउन रो बच्चा नहीं ससुराली में इतना कुल सुने के पड़ला मछली मुर्गा खाए खातिर मोल तैयार हो गेल बान हमहू जल्दी नहा के एकदम चल तनी बारात कर जाए के बात देखी माई रेली से कि ना अगल से बाजार के बारात करत न तू जई हत अपन मेहर के लेके जई हम बता तनी मेहरार जल से बारात करे मतलब ना जाली स लेकिन उ कितना लड़त यार तोर मेहर अरे हमार जानते बेटी दामाद आ गई न 4 किलो मछली ले ना 2 पीस खा सके ना जा बंधना वाली बिका हां
ओकर जानते वाली ओके बोन कर देओ घर में। ए नती तू ही बंद करा, तू ही ओकरा के देख, हम पागल हो गइल बनी पागल। ए माय देख पागल जाते फेरे ए? फेरे जाते ताला मार दे बालू पीछन में हम का बनाई हां ले रे मई बना के बनाना खिया। चाबी हमारे भिरी बा आ देखा तन तू भूंज के ए खा रानी लेलू। तहर न द हम पा उस खिया देंगे नोरी फेंक देंगे देगा मैं तलीबान को जैसन खानदान के कर भौजाई अगर कबो समझ ले फिर अब बोलो ना बोलबो तो धोके लथिया लथवा तो बोरिया में हेल दे भो हम तारा के का बन जीरो तो बानी। तो के ढोल के चतवावे नहीं यही दिन में आई जी भी माई हमके खा के खिला बिला कुछ न तो बियाह भम तबे पापा बनबे। 5 साल हो गेल बियाह के लिए आज तक एगो निकल हम घर से जो कहां बा माई हिया तोर माई के घर केने में मार सो तोर माई पुतवा हरामजादी कहि के। बकवा बकवा वो निकल रानी हितगण के घरे सेवा कइल जाला। सेवा में वहां नहीं काटी छानी ले जो मई बना कहां लेके चल जे हो रानी हम तारा खातिर कॉलेज बंद हो जाएगा हम अपने घर को जाएंगे फिर एक लड़का एक लड़की से जुदा हो जाएगा वो मिल नहीं खुश रह जुग जुग जियत रह। एगो बात बताओ भैया, हम अकेले आई थी मरती पीटती हम तना ससुरा बताई जैती अब भतारो के हमर मार दली या हमरो के मारती तू जाके कही कि ना तू हमारा भाता ना एखन के मारे ले लखले हऊ लखनिहाल में बारू और बहिन कैसे होल हमने बाली रे भाई हम हमर भाई भौजाई और रखले उ इज्जत से बोला। हां सुतले है चिदर है लखना रे खतिया दो के कछवे खोल दे बो में घुसा दे मछलिया सर दे जरा नी मसाला पे मिल जुल के खा जाला। मसाला हम कराई भी रहेगी हां ठीक बा तू ही रही हम जानी कराई भी आओ से लेके मसाली कराई भी रहते को पीस बचे दी हम छाना बा दुनु खोस चल चल बहुत दिन डेरा ले काट के लिए आओ जल्दी छिनाल गुन हमके हल्का हम ले ले बाजा कराई फिर रो हम पीस गिनम ना हो को बा को ना पढ़ लिख गए बानी तेज बानी न ए रानी देख हमर बहिन आइल ठीक ना शांति के साथ रह तहरो के मिनी मछली खाए के तू ही ना ले लो किन के पूरा मुरा हम खाई मुरा पोछ हटा। फिर लेदी पेदी ओ नहीं खाय हां कूल तू ही खाई हमर बहन कुछ ना खाई। हो तो काहे भी है बगा दे मतलब हमर बहन है तो भगा दी घर वाले हट गति आवेली एगो साड़ी लेके तू मुख से के चल जावेली बतल का तो रानी जा घर में मसाला वसाला ले आवा पीसे के ओनी के दे ले न हां सड़ी के बोन का तनी यही में तो इन जब चल जी न तब इसे निकालम अरे तो गल भाई एक हमर बहिन एक ही बी है ई में चिलो बाई बाई अरे मुलारिया तकल बेंदी कहबो टका बेंडी आई में तो घीच दे छोटा होता खाने में ना कर नहीं तो कहिया ई में रह